गुरुवार के दिन प्रदेश म 410 अउ लोगन म कोरोना वायरस संक्रमण के होइस पुष्टि। राज्य म ए वायरस ले संक्रमित होए लोगन के संख्या बाढ़ के होइस 9,94,890। राज्य म गुरुवार के छह मरीज मन के होइस मौत। प्रदेश म एक बार फेर एक जवान होइस लापता। अब छत्तीसगढ़ पुलिस म कांस्टेबल राजकुमार चंद्रा 2 दिन ले हवय लापता। जांजगीर क्षेत्र के ग्राम पुटपुरा स्थित 11वीं बटालियन म कांस्टेबल राजकुमार चंद्रा बुधवार के अपन घर जाए बर निकले रहिस। एकर बाद से ओकर कुछु पता नइ चल पाए हे। परिजन जांजगीर थाना म कराए हे गुमशुदगी दर्ज। फिलहाल पुलिस करत हे तलाश। कबीरधाम जिला के थाना सहसपुर लोहारा अंतर्गत सिंगारपुर कना पलटिस बारात लेके आवत मेटाडोर। मेटाडोर बारात लेके पांडातराई ले जात रहिस कोसमंदा। ड्राइवर के अनुसार रोड म खड़े गाय ल बचाए के चक्कर म घटिस घटना। हालांकि सवार कुछ बरतिया मन ल आइस छोटे मोटे चोट। मौका म तत्काल पहुंचिस 112 के टीम। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ म पहुना लाज म गुरुवार के प्रेम प्रसंग के चलत महिला अउ पुरुष ह पंखा म लटक के करिस खुदकुशी। दूनों ही रहिन विवाहित। महिला के दू बेटा अउ पुरुष के हे एक बेटा। घटना के शिकायत म डोंगरगढ़ पुलिस मर्ग कायम कर जांच करिस शुरू। कबीरधाम जिला चिकित्सालय के सिविल सर्जन अउ मुख्य अस्पताल अधीक्षक डॉक्टर संतराम चुरेंद्र ल जिला अस्पताल म एक राजनीतिक संगठन ले कोरोना वॉरियर सम्मान कार्यक्रम आयोजित कराना पड़िस भारी। बता दन के भाजपा महिला मोर्चा के प्रदेश मंत्री अउ जिला पंचायत सदस्य भावना बोहरा के द्वारा 30 जून के जिला अस्पताल परिसर म कोरोना वॉरियर सम्मान के करे गए रहिस आयोजन, जेकर बर डॉक्टर संतराम चुरेंद्र के द्वारा दिए गए रहिस अनुमति। अब चिकित्सक दिवस के दिन ही स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय ह डॉक्टर संतराम चुरेंद्र ला ए आयोजन ला अनुमति दिए सेती आदेश जारी करके करिस निलंबित। अब डॉक्टर संतराम के जगह डॉक्टर प्रभात चंद्र प्रभाकर ला अस्थायी रूप ले सिविल सर्जन अउ मुख्य अस्पताल अधीक्षक के सौंपे गए पद। 2 बछर के डीए के मांग लेके छत्तीसगढ़ प्रदेश तृतीय वर्ग शासकीय कर्मचारी संघ राजधानी म कलेक्ट्रेट के आघू प्रदर्शन कर सौंपिन ज्ञापन। कर्मचारी संघ 1 जुलाई 2019 ले 1 जुलाई 2021 के डीए के करत हे मांग। शिक्षक भर्ती प्रक्रिया पूरा करे के मांग ल लेके अभ्यर्थी मन सरकार के खिलाफ खोलिन मोर्चा। प्रदेश भर ले 500 से भी ज्यादा चयनित शिक्षक रायपुर पहुंच अउ प्रदर्शन कर जताइन विरोध। प्रदर्शन के दौरान कुछ अभ्यर्थी करवाइस मुंडन अउ जूता साफ कर जताइस विरोध। प्रदर्शनकारी मन मांग नइ माने म बेमियादी भूख हड़ताल के दिहिन चेतावनी। बिलासपुर जिला के तखतपुर विधानसभा क्षेत्र म गोधन न्याय योजना म गोबर घोटाला के लगाए हे आरोप। ए मामला म एक जांच टीम के करे गए हे गठित। उहें, जिला पंचायत सीईओ हरीश एस ह मॉडल गोठान नेवरा, बेलटुकरी अउ देवरी खुर्द के समिति समेत ग्राम पंचायत सचिव अउ सरपंच मन ले करिस पूछताछ, साथ ही मांगिस सब्बो रिकॉर्ड। बिलासपुर के महबंद क्षेत्र म एक युवती के तार ले गला घोंट के होइस हत्या। बेल्हा तरिया के तीर मिले हे लाश। लाश के तीर मिले संघर्ष के निशान। तत्कालीन परिस्थिति ले दुष्कर्म होए के नइ जताए जा सके हे संभावना। दुर्ग रेंज के आईजी रहि चुके अब एसीबी के पूर्व चीफ जीपी सिंह के घर बीते 30 घंटा ले रेड के कार्रवाई हे जारी। गुरुवार के बिहनिया 6 बजे छापा मारे पहुंचे एसीबी के टीम अब भी ओकर सरकारी बंगला म जमे हुए हे। अफसर ले पूछताछ जारी हे। बारीकी ले खंगाले जात हे घर ले मिले तमाम फाइल अउ कंप्यूटर, लैपटॉप। कोरिया म वंदना स्व सहायता समूह मामला म बीजेपी के पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह कांग्रेस ऊपर कसिस तंज। एक न्यूज चैनल म कहिस, कागज में ही विकास दिखात हे कांग्रेस। वंदना स्व सहायता समूह सदस्य के कमाई मामला के सच्चाई प्रमुखता ले दिखाए रहिस न्यूज 36। कोरिया के जनसंपर्क विभाग कागज में ही शकुंतला ला बना दिए रहिस लखपति। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर स्थित अपन निवास कार्यालय ले जिला सहकारी केंद्रीय बैंक मर्यादित दुर्ग म मोबाइल बैंकिंग सुविधा अउ ग्राम झीट, तहसील पाटन म बैंक के नवीन शाखा के करिस वर्चुअल शुभारंभ। छत्तीसगढ़ शासन ह बिलासपुर जिला के खारंग जलाशय के कमांड क्षेत्र के विकास अउ जल प्रबंधन कार्य बर 32 करोड़ 97 लाख 35 हजार रुपया करिस स्वीकृत। ये राशि प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना फास्ट ट्रैक अंतर्गत करे गई स्वीकृत। स्वीकृत राशि ले 8300 हेक्टेयर क्षेत्र म कमांड क्षेत्र के करे जाही विकास अउ जल प्रबंधन के कार्य। जशपुर जिला के सन्ना थाना क्षेत्र म अनियंत्रित होके पलटिस बराती ले भरे पिकअप। दुर्घटना म दू लोगन के मौका म ही होइस मौत। उहें, दर्जन भर लोगन हे घायल। घायल मन ल अस्पताल म कराए गए हे भर्ती। सन्ना थाना के ग्राम फुलजर के हे मामला। एक बार फेर धीरे-धीरे बाढ़त हे कोरोना संक्रमण। गुरुवार के मिले हे 410 नवा मरीज। एती मुंगेली जिला के लमनी गांव म भी मिलिस 19 मरीज, जेकर बाद प्रशासन ह गांव ल करिस कंटेनमेंट जोन घोषित। अतका ही नहीं, गांव म सब्बो प्रकार के आवागमन ऊपर भी लगाइस रोक। लेकिन एक ही गांव म एके संग अतका मरीज मिले ले स्वास्थ्य विभाग हे चिंतित। प्रदेश म लंबा समय ले अटके पड़े शिक्षक भर्ती ल लेके पूर्व सीएम रमन सिंह फिर से राज्य सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, विज्ञापन अउ बयान म 14,580 शिक्षक मन के भर्ती हो गए हे, त फेर ए जेन लोगन सड़क म प्रदर्शन करत हे, वो कोन हे? युवा जूता पालिश अउ मुंडन करा के हक बर लड़त हे, लेकिन सरकार ल अब नइ देवय कुछु सुनाई। महासमुंद जिला कांग्रेस के अध्यक्ष के चिट्ठी राजनीतिक हलका म मचात हे तूफान। बता दन के तेजी से वायरल होवत लोक निर्माण विभाग ल लिखे चिट्ठी म अध्यक्ष के कहना हे, कांग्रेस के कार्यकर्ता के या प्रतिनिधि कति ले अवलोकन के बाद ही कोनो भी प्रकार के कार्य के करे जाए पेमेंट। साइकिल सवार ल ठोकिस कोटा तरफ ले आत तेज रफ्तार उत्तर प्रदेश के चार चक्का गाड़ी। इलाज के दौरान बिलासपुर म होइस मौत। मृतक के परिजन ल उल्टा धमकात दिखिस लोरमी पुलिस। तखतपुर क्षेत्र के जूनापारा चौकी के उदयपुर गांव के हे घटना। परिजन द्वारा लोरमी थाना म रिपोर्ट लिखाए बर गइस त परिजन ल ही थाना म विनोद खांडे कुछ नियम बतात परिजन ऊपर ही भड़किस अउ कार वाला ल छोड़ दिए गइस। मुंगेली जिला के ग्राम पंचायत खैरवार खुर्द म सरपंच रामशरण खांडे के ऊपर पंच मन लगाए रहिन अविश्वास प्रस्ताव, जेमा 12 पंच मन अविश्वास प्रस्ताव के पक्ष म एकतरफा करिन वोटिंग। पूर्व ब्लॉक अध्यक्ष अउ वर्तमान सरपंच रामशरण खांडे के गइस कुर्सी। लोरमी तहसीलदार के आगू अविश्वास प्रस्ताव होइस पास। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।